माए, अड्डा का सारा वो प्लाट कोनी, 150 गज का, वा मूर्ति बन रही उसका सारा है। रोहतास न्यू कह उसको भाई कब्जा छुटवा दियो, 1.5 लाख रुपये दे दियो। 1.5 लाख में कब्जा छूटे सै? फालतू कोनी बोल्या गया। माँ, सही सै 1.5 लाख में, घणा लाम्बा चौड़ा प्लाट थोड़ी ना है, 5-7 लाख रुपया प्लाट है, 1.5 लाख रुपये देण लाग रहा। और जिस टाइम पर छुटा लें, आप ही बैठ जावांगे और मांग लेंगे, पहले 1.5 लाख तो ले लिया। बावला हो रहा के? कम से कम 2.5 लाख रुपये। गेलड़ा प्लाट छुटवाया था, उसके 3 लाख लिए थे। देख, बावली बूचे। ये हो समझदारी की बात, तो 1.5 लाख पे डूब गया। मेरी पूरी बात तो सुन दे तमी। मैं नू कहूँ हूँ, 1.5 लाख ले लिया पहले, अगला तै कब्जा छुटवा लिया और आप ही कब्जा कर लेंगे फिर। भाई मुरारी, मर्दां आली बात कर, दो नंबर का काम करांगे ना, वो भी ईमानदारी तै। ठीक कह सै छोरा, जिस तै कब्जा छुटावांगे, उस तै दुश्मनी भी तो मोल लेवांगे। नू तो भोंको वो कर लेगा, नाम भी तो सै थारा गाम में, कहंदे कुहांदे थम ए तो सो गुंडे, कोई और सै? माँ। हाँ बेटा। ये लफड़े अर ये गुंडा कुहाणा भी जरूरी है। शरीफ की गाम में कोई जीण कोन दे, आगी समझ में? ये अच्छा, मन्नै ही समझावै सै, आगी समझ में? या तो बात कहूँ बेटा। हाँ, तो उस पर कब्जा करण की कहूँ था, तामी नीचे नीचे सरकाओ सो। यो कब्जा तो पाछा कर दे रही हो। पहला तो माँ उस इंस्पेक्टर ने कोन समझा सकती के तू? बेटा, खाकी वर्दी पे हाथ कोनी घाल्या करे। क्यों ना घाल्या करे माँ? उसने तो एक मिसम का बहाना पा रहा है, तीसरे दिन रुपये रवड़े का। ले शरीफ नु को बनवारी छोरा कोन मारा था, वो नु को वो केस रीओपन करूंगा, फिर पीसे मांगा, फिर पीसे खुआ दी उसने तू। वो किमे कोनी मांगे, बात सुन ले, मैं तेरे मामा तै बात करूंगी आराम तै। ताता ना कुट्टे, सीला करके खा ल्यो। बात सुन, जिस दिन मेरा दिमाग घूम गया, खोपड़ी घूम गई ना, मैं उस दिन उसने जीता मार दूंगा, मेरी नौकरी जागी बस, या एक और क्या है बैक मने। तू अपनी नौकरी कर और ये मारण मुरण वाले म्हार पे छोड़ दे, हम आप छूट लेंगे। नहीं बेरा किसा तम इन्हें हल कर रहे सो, जब तम दोनों पाया पाओ ना, तो इतनी सुननी ना पड़े मैं। अच्छा। आखिर में या जो भी चौधर का फार्म है, मन्नै लेनी पड़ेगी चौधर का हाथ में। अरे तू भी नहीं चौधर का फार्म रह जा, तू तेरे काम तै काम राख ले, जी मैंने कह दी ना। राख ले माँ, एक बात बता। जी ना, यो बाछड़ी साड़े भाज्या, माँ के धोरे, हैं, 2-4 हजार और मारे रे मुंह के ऊपर। क्या हत्तर मारा है? मैं उसने जीता मारूंगा। किसी बात करो? अरे, इंस्पेक्टर ने। एक बात बताओ। शाम ने ठेका धोरै डेली है, जियो are मैं आपे घेर लूंगा वहां। चिंता करने की जरूरत नहीं। कैसे दो तमी? नरेंद्र। मन्नै बताओ, जिसने गलती कर रखी, सजा तो मिलेगी, इसमें पुलिस वाले की गलती है? नरेंद्र, के सुनूं मैं ये? तो माँ, तमी हमेशा एक कदे भी अच्छी शिक्षा ना दो इनने। नरेंद्र, इबे समझाऊं के मैं? हाँ माँ, समझ गया मैं। मेरी बात सुने, लुगाई की जात है, लुगाई बन के रह, मर्द माणस ना बने ने। और कै बार समझाई तेरे ती, अक जब हम तीनों बैठ के बात करते हो ना, बीच में आके बोल्या ना कर, अपनी इस ज्ञान की पुड़िया ना अपने पास रख्या कर, समझ गई? ठीक सै। हाँ, इबका तो एक थप्पड़ मारा सै, इबका ना गोस ही भर दूंगा। हट। बता माँ। वाह बेटा, यही उम्मीद थी तेरे तै। फिर हूँ, अगर तू भूल जा ना, तो याद दिवांदी रह्या कर तू मन्नै। ए माँ, ज्यादा मेर ना ले, आप ही दिखाण खातर मारे है, और ना पहली समझा के लिया और बोल जा अपने बीच में आके। ठीक सै, मैं थोड़ी देर आराम कर लूँ। कर ले बेटा आराम। सुना के? लिया करे, छोटी मोटी। दो ए थप्पड़ मारे हैं, और नु का इंस्पेक्टर ने देख लूंगा, उससे नु का आराम कर लूं। बेटा, उसे के कारण तो आप उरे ती पहुंच रहे सां, के देख लेगा ये उसने? खाकी वर्दी आले के गेल तो दोस्ती रखनी चाहिए। गलत बात है माँ, वो रपिया का साथी सै, कोई दोस्ती कोनी। अरे तन्नै ना बेरा, काम तै काम रख्या करो जितना। अरे रही बात वो, डट जा, जाओ कर ले, के का तो 2.5 लाख लेने पूरे। ठीक सै। हाँ। मेरी तो मानो है कुत्ता। फोन भी ना मिलता। असल में कल लाइट भी तो ना थी ना, चार्जिंग ना नाटे था, न्यू कहता फोन चार्ज कोन्या। के रही होगी। इंटरव्यू तो बताओ था कि मेरा बढ़िया होया सै। ठीक सै, अपना नौकरी लाग जाएगा, इसका दिमाग थोड़ा नौकरी का ना रहेगा। ठीक सै, सारे बालक नौकरी लाग रहे हैं इसकी आण के। ए छोरा भी, ए बहू, ए दो घूंट चा ल्यावण की कह थी ए। असल में लाइट भी रहती है कोन्या, रात रात ने के दिन में भी कोन्या रहती। बाल सै वा चलती ना। यही बेटी चाह। बेटी, इब आ लेगा थोड़ी बहुत हाण में तेरा देवर। ठीक सै, देखो के खबर ल्यावै है। बाकी वो बतावै था, इंटरव्यू तो अच्छा हो रहा है उसका। सही बात है बाबू। मैं तो न्यू कहूँ अच्छा ही हो, हर नौकरी पक्की हो जाए उसकी। ठीक है बेटी, मैं भी न्यू सोचूं हूँ, करके नौकरी अर अपणा वो उड़ै रहण लाग जा। इब तो हॉस्टल में रह्या, इब उड़ै शहर में अपणी नौकरी जड़ै करे है, उड़ै रहण लाग जा। आड़े ते बहुत कम वास्ता रखै ना, तो ए बढ़िया, आड़े ते बेटी मैं संभाल लूँगा। अर ना तो देख, तू जाणे है, उसनै बेरा कोन्या। जब उसनै इन बातां का बेरा पट गया ना बेटी, तो वो भावुक बहुत घणा है, नौकरी भी नहीं करेगा, छोड़ देगा नौकरी नै। और उसकै बस एक धुन बन जाएगी, अक मन्नै तो भाई का बदला लेणा है। बेटी, इस बात का जिक्र भूले तै भी नहीं हो जाए उसके आगे। बाबू, कद तक छुपाओगे तुम उसतै? एक ना एक दिन तो बेरा चालेगा ही, और जिस दिन बेरा चालेगा, उस दिन न्यू देखिए उसको कितनी तकलीफ होवेगी। अगर थम अपने मुंह तै बता दोगे, तो शायद देवर नै कम तकलीफ होवे। बेटी, मैं बता तो दूँ, पर क्यूकर बताऊँ, न्यू सोच कर रह जाऊँ। एक बालक रह रहा है, कदे इसके भी किमे हो गया ना, मेरा बुढ़ापा रल जाएगा। बेटी, तू जाणे सै, एक बूढ़े माणस की खातर औलाद का साया कितना जरूरी हो है। बेटी, ये बडले छोरे के नाम का जुकर मैं छाती मुक्का मारे बैठा हूँ ना, वो दर्द मैं ही जाणू सूं। और जे इसका भी किमे हो गया ना, मेरे पे जिया कोन्या जागा। बाबू, न्यू डर डर के कब तक जियोगे? एक ना एक दिन तो सामना करना पड़ेगा थमने। अर अगर तम करड़े नहीं होगे ना, तो बेरा नहीं इस घर का के हाल होगा। अर म्हारे बरगे डर के रह जां नै, जदे तो वे किसी का बेटा खोस ले है अर किसी की मांग उजाड़ दे है। बेटी, डर के रहना पड़े है, उनका के है, वो तो इसे ही हैं शुरू तै। लेकिन बेटा, म्हारा नुकसान बन रहा है। इब नुकसान पर नुकसान हो गया ना बेटी, बहुत गलत कहानी हो जाएगी। जा तो इब तो दाबा मारण में ही भलाई सै। नमस्ते बाबू। हाँ, नमस्ते बेटा, आजा। राम राम भाभी। बैठ जा। राम राम। कुलदीप बेटा, हंसता आवे है, मन्ने लागे चांदना है कति चेहरे पे, बेटे की बात बन गई है। एक खुशी कोनी बाबू। हाँ। दो खुशी है आज। बता दे दूसरी भी। एक तो तेरा बेटा 2 साल में घर नै आया है। हाँ। और ऊपर तो मेरा सिलेक्शन हो गया इलेक्ट्रीशियन डिपार्टमेंट में। अरे क्या बात है मेरे बेटे, मेरे जच्चे थी, मन्ने बेरा था ना, मेरा बेटा लगन तै जिस काम नै करण लागेगा ना, चेष्टा की गेल्या, वो काम पूरा पार तार के मानेगा। फिर देवर, तमने तो एक नाइंसाफी कर दी। मिठाई नहीं लाया। झोला तो खोल के देख लिए भाभी, लेके आया हूँ। चलो ठीक सै, धर दे इसने भीतरे ले जाके खोलांगे। ठीक सै। म्हारे लिए तो मिठाई तम ही हो, थम आ गए ना तो म्हारे घर में उजाला सा हो गया। हाँ भाभी। तू हंसे जा बेटा, न्यू मीठे मीठे बोले जाओ, अर तुम बेटा राजी रहो, हम तीन ते माणस सां इस घर में। अच्छा, न्यू बता दो, इब के खाओगे, वही बना दूंगी मैं। जो तन्ने अच्छा लगे वो बना ले भाभी। हमने तो जो अच्छा लगे ना, हम रोज बना के खा लें। आज तो मैं अपने देवर की पसंद की बना के खाऊंगी। बताओ के खाना है? भाभी, बाजरे की खिचड़ी बना दे, वाए पसंद है मेरे तो। तेरा किमे नहीं हो सकता देवर, तू भी बालकां की तरह जिद्दी ला बैठा है। इतनी गर्मी पड़ रही है और तन्ने वाई बाजरे की खिचड़ी चाहिए। मन्ने तो कहा था मीठा मुंह करवा दे, लेकिन ना, मैं अपनी पसंद का बना दूंगी, रहण दो तम। ठीक सै बेटी, बना ले। बेटा, देख, ठीक सै, टाइम तो नौकरी लाग गया है, अपनी नौकरी सुथरी तरिया करिए, अपना उड़े देख के कोई क्वार्टर स्वार्टर, उड़े शहर में अपना सुथरी तरिया टाइम ते जाना, टाइम ते आना, रोटी टुक्का तन्ने बनाना आवे है, बाहर भीतर का किमे खाना नहीं है, अपना सुथरी तरिया निभा अपनी ने। कोन पावै तन्ने? देखण तो लाग रही। के करण लाग रहे हो? यो नया सेल, इसका मैं क्यों घेर रखा है? सामान धरया होगा, मन्ने के बेरा, ले या ए शायद। हाँ, या ए। जुर्माना या ए मंगाई थी साहब खातर का। ले, यो काम का कोनी। क्या करोगे? क्या काम होगा इसका? यार री जी, अच्छी बात करे है, जिसका हाथ उधारे पीसे मांगां हां, उल्टे कोन लेने उनके ने। दे जाएंगे अगले आप, तम घरां जाके ले आओगे। घरां जाके ना देंगे तो जबरदस्ती ले आवांगे। परमिला जिक्रा कर रही थी मेरे आगे, ये अच्छी बात ना है थारी। बोले, बोले, थारा घर में के चाल रहा है? तेरा जेठ हो रहा है, कर्जा मांगण के चक्कर में बोला, अगले के पहुंच जाए, बाण बेटियां ती उल्टे बोले। बात सुने, अपनी जबान ने लगाम दे। म्हारा घर के बारे में के चाल रहा है, के ना चाल रहा है, के मेरे भाई करे हैं, के ना करे हैं, इतनी फिक्र करने की तन्ने जरूरत ना सै ने। अरे एक बात और। एक बात बताऊं, करया कर्म हमने इसे जिंदगी में मिला करे, तो इसा कर्म आप क्यों करा जिसका फल अपने पे सहन ना हो? जितना बोलना था ना, उतनी बोल ली तू। अर आज तो आड़े तन्ने मेरी बेइज्जती करा दी है। माँ और बैठी, तेरे दोनों भाई बैठे थे, उनके आगे तू बोल पड़ी। अर आइंदा दोबारा बोलिए ना ने। अर रही बात मेरे भाई आगे, तो जमा भी नहीं। बेइज्जती थारी के, बेइज्जती तो मेरी हुई है। तमने जरा सी लागी, मार दिया रैपटा। के इज्जत रहगी मेरी? जै मेरे भाई के बारे में उल्टी बोल लगी, तो न्यू थप्पड़ खागी। एक नहीं सुणूंगा मैं। मैं दुश्मन ना हूँ इस घर की, ठीक सै? थारा सारा का भला चाहूँ, जब तो कहूँ अक सही राह पर चाल पड़ो। बेरा नी माँ इसी क्यों है, दुनिया की माँ तो है ना अपने बालकां ने राह सर लगाया करे। अर थारी माँ भटकाण लाग रही है तमने। पैसा, दादागिरी, मारकाट, के मिलेगा इन सब में? माँ ती तो मैं भी समझाया करता, अक माँ ज्यूकर दोनों भाई रांडे हैं ना मेरे बड्डे, न्यू ही मन्ने रहण दे, ना ब्याह ने, ना या आफत मेरे गल में घाले। पर माँ डटी भी हो, अक ना बेटा, घर में एक बहू तो होणी चाहिए। अर फिर रही खही मेरी नौकरी लागी, मेरी किस्मत माड़ी, नौकरी जो लाग गया मैं, और नौकरी के चक्कर में तेरा बाप तन्ने ब्याह गया आड़े म्हारे। ना क्यां ने मन्ने तेरे प्रवचन सुणने पड़े रे, क्यां ने मन्ने तेरे पै हाथ ठाणा पड़े रे, क्यों तेरे ते धमकाऊं और क्यों वो करूं रे। ठीक सै, जब इतनी बुरी लागू तो टाल कर दूंगी मैं तो कहण की, करो मनाई। मनाई तो सदा ही करी, इब भी अपनी करांगे। कापी मिल गई, और कुछ चाहिए? ना, कोनी चाहिए। रोटी खा लूं? ल्या के देगी तो खा लूंगा, ना अपनी घाल के खा लूंगा। मोटर ने बीबे खराब होना था, चाबी लेनी पड़ेगी। जीतू। अरे मोनू। राम राम भाई। अरे राम राम तो ठीक, कड़े खराब हो रहा है? अरे मैं कड़े खराब हो रहा हूँ, या मोटर खराब होगी, पानी लगाना था ज्वार में। तो ज्वार में पानी लगाना था, आज तेरे मोटर याद आगी, पहले में करवावै, तन्ने बेरा कोनी था पानी लगाना है। भाई भात में जा रहा था पहले तो मैं। भात में जा रहा था। और? और के, अपने काचे कट रहे हैं, तन्ने बेरा कोनी, स्वाद आ रहे जिंदगी के, तेरी की ढाल कोनी, खराब होंदे हांडां हाँ। ना। चीज लेवां हाँ। गांव में सुनूं हूँ तेरी चर्चा। गाड़ियां में फुर्र हांडां हाँ। भाई एक बात बताऊं? हाँ। गाड़ियां में थोड़े दिन हांडेगा तू। के बात भाई, किस तरह बोल्या? मैं ठीक बोल्या। क्यों? बनवारी का छोरा है ना? हाँ। वो आ लिया। फेर आ लिया तो के बात होगी? अरे बाहर तै बड़ा कोर्स करके आया है, पढ़या लिख्या है, इब अपना संभाल के देखियो थम भी। बडला भाई भी घणा मैनेजर बण्या था, तन्ने बेरा कित पहुंचाया था? ठीक सै भाई, ठाडे आदमी हो, किम्मे कर सको हो। ठाडे तो सां ए, कोई शक सै, हैं? घणी फालतू बोलने की जरूरत नहीं है। अपना मजदूर है ना, मजदूरी करके खा, म्हारे तै फालतू ना बोला। अरे एक बात और, जिन किल्ल्यां में खड़्या है ना, 2 मिनट भी कोनी लागे, कब्जा कर दिया नहीं। आई बात समझ में? ठीक सै भाई। हाँ। किसी ने नू कही है के? अक ऊपर थूकै ना तो म्हारे पड़्या करे। म्हारे पड़ेगा ने, अपने काम तै काम रख, फालतू ना बोले। भाई दिख गया ढंग मन्ने, के तो थामने किमी न किमी पा गया, और के थारा जान गड़ा आ गया। इब आ गया थारा लागदार, आप देख लेगा। माँ, के बात सै, पहले सिर में दर्द हो गया? सिर में दर्द ना हो रहा बेटा। हाँ। बैठी थी, मेरी आँख लागी थी। के था? आँख लागी माँ, तन्ने एक बात का बेरा पट्या है के? ना, के हो गया? कुलदीप आ लिया है छुट्टी, अपना दुश्मन का भाई। अच्छा। अर बेरा है कि वो कड़े के कोर्स कार्स करके ना आया, अफसर बन गया। फिर के बात होगी, अफसर बन गया तो के गाम ने मोल लेगा? इसे इसे अफसर घणे हांडे हैं। माँ, तन्ने बेरा कोनी अपना वो कितना बड़ा दुश्मन सै, वो बदला लेने की कोशिश करेगा। कोई बात कोनी बेटा, क्यों माड़ा हो रहा है? या तेरी माँ बैठी है ना, दुश्मना का हिसाब किताब करने खातर बैठी है या। वा बात तो ठीक सै माँ, लेकिन दुश्मन ने ना कदे हल्के में नहीं लेना चाहिए। जीतू, बेटा किसी बात करे सै तू? माँ, वा कहावत सुनी है कि एक चींटी है ना, एक चींटी हाथी ने घायल कर सके है। बेटा, चींटी हाथी ने घायल कर सके है, कुलदीप आप ही नहीं। वो छोटा बच्चा है, तो बच्चा बन के रहेगा, बड़ा नहीं। माँ, इस बात का तो मन्ने बेरा है, जो सारी दुनिया सोचना बंद करे है ना, उड़े तै मेरी माँ की सोच चाल्या करे है, लेकिन फिर भी मेरा बताने का फर्ज था माँ, वो मैंने बता दी। ठीक है बेटा। हैं? सोचांगे इस बारे में भी किमे। तू माड़ा मत होवे। चलो। या तेरी माँ बैठी है ना जन्म देण आली आड़े, न्यूए ना बैठी है। इसका दिमाग सारा दिन घोड़्यां की ज्यूं दौड़े है। बस तो माँ, तेरा सिर पर हाथ सै ना, हमने क्यां की चिंता कोनी। बस। हैं, तो या थोड़ी सी टेंशन सी हो रही थी, वा उगल दी। हैं? ठीक सै, फिर कर ले माँ आराम। ठीक है बेटा। अच्छा। कुलदीप, के है कुलदीप? पायां तले कीड़ी मकोड़ी ज्यूं मर जाएगा। वो चल्या गया, न्यू यो हाथ धो बैठेगा। फिर देखूंगी बनवारी के करेगा। रोवेगा दिन रात अपने अगला पिछला ने। राम राम भाई साहब। राम राम। क्या हाल भाई? बढ़िया कुलदीप, तेरी सुना। ठीक सै। और? तन्ने देख के और भी राजी हो गया मैं तो। चलो बढ़िया है, मैं तो भाई घर कान जाऊँ था। इब आया हूँ खेत में ते, फिर तू रास्ते मिल गया। ठीक सै, तन्ने बेरा होगा मेरी नौकरी लाग गई। हाँ, अरे मैं तो कति खुश हूँ महाराज। भाई अपना आदमी आयो हो है। और? अपना आदमी तो खुश ही होगा। तन्ने एक बात का बेरा है के? के? देख कुलदीप, बताऊँ मैं तन्ने बात, फिर थोड़ी बताने की भी कोन्या। बताण की बता यार भाई, भाई हाथ लकोया करे के कदे? लकोऊँ तो कोनी मैं। बता दे यार भाई। तू पूछे है तो सुन ले मेरी बात। तन्ने इस बात का नहीं बेरा, अक तेरा बड्डा भाई किसने मार्या था और कुकर मार्या था? के बात मोनू, दारू दूरू पीण लग गया के तू? बात ने जलेबी की ढाल क्यां तै घुमा, जो बात सै वा बता साफ साफ मन्ने। सुन ले कुलदीप, सतबीर के दो छोरे हैं ना, उनने तेरा भाई मार्या था जमीन के चक्कर में। यार इसी बात और तो मेरा बाबू भी मेरे ती बता दे रे भाई। भाई तेरा बाबू ने बात दाब राखी है, जब तू बाहर गया ना पढ़ण खातर, इस करके। इब तू उरा आ गया तो या बात मन्ने तेरे ते बताई है। तू तेरे बाबू ने जाके बेशक बूझ लिए, या बात नहीं हो तो। और मन्ने है ना वो छोरा मिल्या नहीं सतबीर का, वो क्या नाम उसका, जित्तू, खेत में मिल्या था मन्ने, और मन्ने तेरा जिक्र करया था उसके आगे। न्यू बोल्या, हम तो शेर हाँ, शेर ही रहवांगे। और बोला, वो के कर लेगा? इसका मतलब मेरा भाई आप तो कोनी मरा, उनने मारा है। हाँ। हो रही है ड्यूटी, इब तो घर ने जाण दे मोनू भाई, ये मैं आप देख लूंगा। अरे ड्यूटी पर तो चला जा तू। ना, हो रही ड्यूटी भाई, मैं घर ने जाण दे मन्ने तू। ये देख लूंगा मैं आप, कोई आगा हुआ उससे देख लूंगा। मोनू, आप ठीक कर रहे हो उनका। ठीक है, हालांकि चल तो मैं भी जांदा इसके गेल घरां। गाम में मोटरसाइकिल ले रहा था, लेकिन मैं नू कोनी गया। तड़के उनने नू बेरा पाटग्या ना, अक मोनू उसके गेल बैठा था, तो नू भी सोचेंगे अक मोनू ने बताई है। मैं तो अगले साधन की बाट देख लूंगा, उसे में चला जाऊंगा। बाबू, तेरे तै मन्ने या उम्मीद ना थी। ड्यूटी पर नहीं गया भाई, बैठ जा। ड्यूटी पर तै आया हूँ रास्ते में तै। हाँ, के बात हुई फिर? तिलमिला क्यां तै रहा है? के बात हुई? किसे ने किमे कह दी? तन्ने इतने दिन ती मेरे तै बात लुकोई क्यां तै राखी? के बात, कौन सी बात बेटा, के बात है बता। के बात होगी देवर, वापस क्यां तै आ गए? भाभी, थम तो नू कहा करदे अक तेरे भाई कै सांप लड़ा है, अर मन्ने सुनी है आज अक मेरे भाई का मर्डर करा उनने पड़ोसियां ने। किसने बहका दिया तू? किसने के कह दी? जब मैं तेरे तै कहूँ था अपने काम तै मतलब रख्या कर, अड़ोस पड़ोस में किसे तै मत बात करया कर। बाबू, कब तक सच्चाई छुपाओगा इस तै? बेटी डट जा। कब तक डटोगे? एक ना एक दिन इसे बेरा चालैगा और वो आज बेरा चाल गया। या चीज मैं कहंदी आई थी थारे ते। सारा गाम रुक्के मारण लाग रहा बाबू, जो बात सै वा बता दे मन्ने। देवर, सच्ची है या बात। उन्हां ने ही मारा है तेरा, उन्हां ने ही मारा है तेरा भाई, तीनवां ने मिलकर, अर गेला उनकी माँ। लेकिन बाबू ने तेरे ते या बात छुपा के राखी, के बेरा किस डर तै अर बेरा किस लालच में मारा उन्हां ने, सिर्फ जमीन की रंजिश में, और किम्मे बात कोनी। बाबू, नौकरी जाओ इब भाड़ में, मैं आप देख लूंगा सबने। भाई रुक जा, बात सुन। कुलदीप, मेरी बात सुन बेटा। ठीक सै, तन्ने बेरा पाटगी या बात, लेकिन मन्ने, तन्ने कदे नू सोची मन्ने या बात तेरे तै लको के क्यां तै राखी? क्यां तै राखी बाबू? तेरा तो बस नू है कि मेरा बेटा नौकरी कर ले और इसकी लाइफ सुधर जा। बेटा, वो भाई तेरा था ना, अर तो वो मेरा भी बेटा था, तेरे तै बड़ा बेटा था, जेठा था। अर बेटा, उसके मरे पाछे मैं कति टूट गया था। मन्ने भी अपने आप को संगवाया है, मन्ने भी अपने आप को संभाला है, सिर्फ इसलिए बेटा, घर का घेर होण ते वार नहीं लाग्या करती, उनने तो जो कर बाबू, जो थारे ऊपर बीती वा बीत ली, इब छोड़ दो इन बातां ने, खड़े हो जाओ म्हारी गेला, साथ दे दो म्हारा, और ले लो अपने बेटे का बाबू, बदला। मैं मेरे भाई का बदला लूंगा इब। बेटी देखिए, इसने तू समझा नहीं सकती। मन्ने तेरे ते कितनी उम्मीद थी, मखा मेरी नहीं समझेगा तो तेरी समझेगा, लेकिन तू इसने समझाण की बजाय तने देखिए इसका और दूनी आग ला दी। बाबू, मैं आज तक अपने पीहर क्यों नहीं गई? सिर्फ इसे बात पे कि मन्ने उन ते बदला लेना था। अर यो काम जदे होंदा जद मेरी गेला कोई मेरे परिवार का खड़ा होंदा, लेकिन आप ते तो कोई आस कोनी थी। आप तो इस तरह बैठ गए जणो आपका बेटा कोनी, दुश्मन मरा है। माड़ा सा भी नहीं सोचा मेरे बारे में कि मेरे ऊपर के बीतदी होगी जद मेरी आंख्यों सामी मेरा सुहाग उजाड़ा गया। थोड़ा सा भी तरस कोनी आया तमें मेरे पे। अरे म्हारे ते रोको हो कि ना बेटा, न्यू ना करे, वो ना करे, क्यां ते ना करे बाबू। वे खुले सांड कोनी जो किसे के काबू कोनी आवे। बेटी, तू बता दे मने, मेरी जगह अपने आप ने खड़ा करके देख अर सोच, जे तेरे या भाई के जे किमे भी हो गया, अर ते मेरे धोरे के रह जाएगा? मेरे धोरे तम में तो दो बालक रह रहे हो, थारे में तो कोई से किमे हो गया, अर ते बेटी मैं तो कती धरती के दे के मारया जाऊंगा ना। बाबू, जो मैंने कह दिया, इब वाही बात होवेगी। बदला तो लेकर आवेंगे, तमने गेल खड़ा होना हो तो हो जियो, नहीं तो सोच लियो। बेटी, बता बनवारी, क्यूकर ते इस बहू ने समझाऊं और क्यूकर इस छोरे ने समझाऊं? हे भगवान, तू देखिए इबके मैं। जीतू, नरेंद्र। के है भाई? जीतू कड़ै ताई? के बात है? देखे बोल रहा जीतू ने किमे? अरे लिकड़ आइयो रे बारने। हैं? जिब तो मेरा भाई एकला था घर ने, हाँ, फिर? और मार दिया था मैंने। हाँ। मार, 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 मार दे ना। कितना भाई का बदला ले रहा है यो। लो ले। चुप है। मारो ने, मारो चंगड़ियों पर। भाई का बदला। के बन रही है तू, नू बता। क्या खबर बताया? हाँ। खून मुंह ला लिया के जमाए? हाँ, लगा लिया। तो यो खून खराबा मेरे घर तै दूर रखो। आई बात समझ में? क्या गंदगी बाहर फैलाओ? आज तो लिकड़ गया, फिर नहीं लिकड़न देंगे। सही आ गया था मुर्गा। माँ, चाहे दोबारा यो काम है ना इस घर में, मैं अपने बापू ने बुला लूंगी। मन्ने यो खून खराबा जमा नहीं चाहिए। शर्म कर ले दोनों। शर्म क्या ही करा? म्हारा तो काम ही है, म्हारा तो काम ही है। म्हारे घर आके हमें नाक दिखाओ। ओ नरेंद्र कित गया? या बोला है चुपर चुपर है। यो यार कुटवा दी मन्ने भी। भीतर बड़ दे। अरे मरवा दे एक दिन इस आंगन में, तू कुटवा दे अड़े। भीतर बड़ जा, भीतर। हाँ, जान दे, वो उसने जा। शांति, शांति ले बेटा, शांति। भाई, क्या बात है? या नू कुकर कड़ा की हो गया? घर ने आके और म्हारे पे चौधर झाड़ै, और तेरी बहू उसे की मेर ले, उसे वो छुटवा दिया उसने। अरे वो आया था कुलदीप है। या? हाँ, या। इसका काम क्या था भाई बीच में बोलण का? मैं माणस, मैं को ना मरण दूं रे। अरे इसने बचाया है वो, ना तो जिंदा नहीं जांदा। खून खून करण की कोई जरूरत ना फिर। चुप है। न्यू। इन्हें ये जो थी जब माँ और भाई होके फैसला लेण लाग रहे थे, दिए मत, दिए, दिए, दिए। ना, यो नहीं थपड़ा ते ले काम। लाग जाए किते फिर दो सास के। बता दे मन्ने। और मैं उस दिन से, जरूरत तो मेरी भी कोनी इस घर में, चली जाऊं। या फिर ये लोगां ने मारो, इसकी जगह मन्ने मार लियो एक दिन। क्या तरह कर? हट जा ने। ये जेठ देख लो, ये देख लो, लुगाई चप्पल दे पीटण खातर। आराम ते, आराम ते। माँ, डट जा, मैं बात करण लाग रहा हूँ एक बार। ये संस्कार दिए माता ने। हाँ, ये संस्कार है मेरे। जबान ना लड़ाओ माँ गेली, माँ तो जबान ना लड़ाओ है। चाहे काट के गेर, पर ये हकीकत है। जब बाबू थारा जिंदा होंदा ना, थारे ये लक्षण देख के मर जाता आज। भीतर नो ले, भीतर नो ले, भीतर नो ले। चली जा। मन्ने को था, इसने छुटवावत थी, एक देश का और क्यों गाडे ने? अरे कही थी। पकड़ावा थे, तू मैं क्यों पड़ा? चप्पल पकड़ा, दो चार गाड दे। ए, जी साकती बेशरम थोड़ी हूँ, चप्पल तो पिटूंगा लुगाई ने। कोई बात नहीं। आखिरकार लुगाई है मेरी। सुनो, ये आज तो गया वो, आज तो इसका बचायोड़ा बच गया, आगे कौन बचाओगा उसने? यो मौका तो फेर आओगा, फेर आओगा वो अंगत बन के। कोई बात कोनी बेटा, आज तो इसने छुटा दिया, फेर भी आओगा इला इला, अर फेर भी बुरे मंडे खाओगा, फेर देखांगे, फेर कुणिया का तले टेटुआ दाबांगे इसका, जिंदा नहीं जाण देणा है। ना माँ, नू कोन खेलना। आज घर ने किस तरह बड़ गए, इन्ने इस्से का खेत में उड़े अड्डा गेरूंगा, तत्ती बान में। अरे उड़े ठुड्डी पकड़ के इसकी दूंगा ना बान में, जित बेरा पट्टेगा इसने। उसका भाई तो मारा था डोला पे गेर के, उसने घर ने जाके मारांगे, खेत में नहीं, घर ने। दोनों के दोनों कान खोल के बात सुन लो। जो आज यो काम उरे होया है ना, यो घर तै बाहर करणा है। मैं नहीं चाहती अक मेरे बेटा का घर उजड़े। देख्या ना तन्ने, के बेरा के कर जाएगी, उनकी राड़ अपने पे पड़ जाएगी। इसने बेरा भी नहीं पाटना चाहिए और काम भी तमाम होना चाहिए। इसके पुरखां ने कोन बेरा पाटे, ऐसा काम करांगे। वाह बेटा, इब चाहे कित्ते भी फंसियो, ओड़े उछण दियो। मार के ना कट्टा कम है, घाल के नहर कम है, जाण दे। बरछी तैयार कर ले और मैं देख के आऊं, पण किन्नन का करना का है। बरछी वर्गे हाथ कोनी के थारे, बरछी की जरूरत ही नहीं पड़नी चाहिए। काटणा सै, गाम में बेरा पट्टा की। पाड़ दे पाख पाख। के नतीजा हो सै। एक बार देख के माहौल है, चल माँ, देख लेंगे। और देख के तावला दे हमने खबर है। हाँ। कितना वो हराम का पिल्ला। बाबू। देवर, देवर, बाबू। बेटा, खड़ा हो। देवर, के बात हो गई है? बेटा, खाट पे बैठ, बैठ जा। अरे बेटा, मन्ने बता के बात होगी, हैं? किमे ना बाबू, मैं उनके गया था जीतू और का। अरे के करण गया था, के उड़ै इसी तिसी कराण गया था तू, हैं? देख, मन्ने तेरे ती नाटी थी ना। अरे तू नू बता दे मेरे दुश्मन, तू चाहवै के सै? जिंदे जी मारा चाहवै के मन्ने, हैं? बाबू, चोट लग रही है। अरे के करण गया था फिर तू उड़ै? बाबू, मैं तो बूझण गया था, उनने अचानक से हमला कर दिया मेरे पे। अरे तू क्यों गया था? मन्ने तेरे ती 70 बै नाट राखी है। अरे तू चाहवै के है, नू बता दे। उनकी गेल्या कोई भी काम करण तै पहला भाई तू पहला मन्ने जहर दे के मार दे, पाछे उन्हें मार कर जेल में चला जाइए तू। अरे तेरे किमे हो जाए तै तू बच क्यूकर गया उनके हाथां तै? लग गई। सिर में दर्द हो बाबू मेरा। अरे तू उड़े तै बच के लिकड़या क्यूकर, न्यू बता दे। तो बाबू, के गलत कर दिया इसने? आए बेटी, गलत क्यों ना कर दिया, आज इसके किमे हो जाए अर तो के रह जाए मेरे धोरै, तू तो किमे समझ ले, इसने क्यों हवा देण लाग रही है? अरे अपनी नौकरी में ध्यान देण की कही थी तेरे ती, पर लेकिन तू मानना कोन्या, मन्ने मार के मानने का है ना। बाबू, मैं तो बूझण गया था उनका, मेरे भाई के हाथ मार दिया है। क्यों बूझण गया था? मन्ने तेरे ते पहले नाटी थी, पर लेकिन तू मान्या नहीं ना। अरे मेरा कसूर तो बता दे, सिर्फ एक यो एक कसूर सै, थारे खातर मन्ने या बात अपने भीतरले में लको ली। यो मेरा स्वार्थ सै, मैं तन्ने जिंदा देखना चाहूँ सूं। मेरे घर के ताला मत लाओ रे तम। मन्ने नू कोन बेरा था बाबू, वे मेरे पे इतना बड़ा हमला कर देंगे। ये बेरा पाट गया, अर जै बेरा पाट गया तो अपने बाप की सूं सै तन्ने दोबारा उनके कान्या लखा भी मत लिए। अरे, इब का उनके धोरै मत चला जाइए बेटा, ना तो उनमें अर म्हारे में फर्क के रह जाएगा। बेटा, तू डट जा, तू चिंता ना करो, हो जाएगा ठीक। मैं डॉक्टर ने लेके आऊँ। ए बहू, बेटी ध्यान रखिए तू इसका, लोट जा। देवर, चिंता मना करे, ठीक हो जाएगा। भाभी, मन्ने टेंशन इस बात की कोनी अक मेरे चोट लग गई। मेरे टेंशन इस बात की है कि मैं उनमें ते एक आधा ने खत्म कोनी कर पाया, अर मेरे भाई की मौत का बदला कोनी ले पाया मैं। शांत हो जा देवर, तू टेंशन ना ले, तेरी भाभी जिंदा बैठी है, आप संभाल लेगी सब किमे। बस तू आराम कर, अर जो खेल खेलना मैं आप खेलूंगी, तू मेरा साथ दे दिए बस। भाभी, उनके कन्ने बतेरा पैसा, अरे एक नहीं, चार चार जने वे, अर वे अपने भारी पड़ेंगे। देवर, ये तो बहम सै, कि पीसा की मरोड़ तै में दुनिया नै दबा देंगे। तन्नै नी बेरा, जद औरत अपणा हथियार फेंक्या करै ना, तो वो किसे के काबू में कोनी आंदा। बस फिर तो नू ही सुणाई में आवै है कि धरती पै तै उठ गया बस। तू आराम कर, मैं तेरे लिए मल्लम लाऊं बणा के। ले, थोड़ी और रहगी। ओ, पाणी भी आओ इसमें तो। खटका दाब दे ने तो ये बेल चालू हो जाए यार। ले, लोग भी तो दुखी कर ले ये। अरे, या स्माइल तो मारे है। ओ, ओ, प्रेम पुजारी, के है? लैन बदल ले। अरे बदल दी रे। कड़े जा है? के यार, क्यों डोब्या कर मुरारी तू? माणस हो जा, तन्नै नू बेरा है इनका कितनी बड़ी दुश्मनाई है। घणा फालतू काल ती इनका आदमी मारया था, अर इनका जो बच रहा है, इनका किमी आगा पाछा, वो समारया था, उन्होंने मारण की तैयारी चाल रही थी, आज गेल गेल हो रहा है। अरे मुरारी, तू सारे मन्नै क्यों डोब्या करे? अरे तन्नै तो कोई भाग कोनी दे, मेरा तो काम बण जाण दे। मेरी बात सुण ले, करी कराई अर बणी बणाई इज्जत पर पाणी ना फिरे। तेरा काम बणाऊंगा इसका के लिए, आगी समझ में? ये सौदे हो हैं आदमी नै मरवाणे के, समझ जा। मुरारी, अपणा काम तै ही काम राख्या कर। अरे सारी हाण मेरा काम क्यों तू डोब्या करे? अर दूसरी बात या, तेरा तो ब्याह होया कोनी, तेरी तो उम्र ढल ली, मेरी तो सारी उम्र पड़ी है, मन्नै तो किमे कर लेण दे, मेरा तो किमे काम बण जाण दे। मान जा, समझ जा, अर जो कहणा चाहूँ ना, इशारा में ठीक सै, बराबर या हो रहा है ना। यो दिखा बिंडा, 2 लाख दिए, समझेगा? मुरारी, मेरी बात सुण ले, तेरी सारी मानूंगा, लेकिन इस काम में तेरी कोनी मानूं, ठीक सै? अर मन्नै जाण दे, तेरी लाइन थी ना, सारी लाइन बिछवा दी है, मेरा काम खत्म। इब तेरा काम सै, संभाल ले पाणी नै। गलत है तो ये गलत बात। अर इस आदमी तन्नै 20 बार कह रखी है, कितना धुआं ना करया कर। मन्नै आँख बनवा रखी है अर आँख्या का महजा है यो। माए। हाँ। बहुत बड़ा कांड होगा। के बात भाई, के कांड होगा? खेत में जा रहे थे। हाँ। लैन बदलना है। जित्ते उनको था सीधा मुंह लैन बदल ले। वा कुलदीप की भाभी कोनी है, उनकी बेरा ना के इशारेबाजी चाल रही थी। मैं बहुत नाट्या, मैं नास का घर सै, छोरा मान जा, उसका गेल गेल चल्या गया। देख ले तू, नाश होगा यो। काल ती तू उरा काट्या था, उसका भाई मारया था, पक्का बदला लेंगे। माँ। न्यू कर, लट्ठ आ अर खैंच दे। बावली हो रही है के? लट्ठा तो क्या जा? बावली बात ना करे। माँ, बात तो सुन लिया करें। इतना टाइम कोनी, निकल ले घर। चल। अरे, आ जाओ। सुण। क्या है, फालतू ना बोल रे। के माँ, के माँ, पर तेरे इधर दुखे यो। मन को जान देना ना टोके। शुभ काम में जावां हां। भाभी। आ तो गए घर नै, लेकिन जो मन्नै देणा है, इबे वो पहले ले तो ले। दे दे भाभी। देवर। ये के? अबे। पीछे भी देख ले, आगे आगे देखना है। मार इसके, मार इसने, और मार, जान से मार दे। के ना? हैं? के ना? बना दिया मजनू। छोड़ दो इसने। पता लगना चाहिए तन्ने। अरे मर जाएगा यो। किस तरह आदमी घर का जा है? मजनू बना था। ए बेटी, डट जा, मर जाएगा यो। मार इसका। तन्ने पता लगना चाहिए, जब एक आदमी घर तै जा है ना, तो कितनी तकलीफ होवे है। ना तन्ने मैं आज धरती पर खोदूं, न मेरा नाम बदल दिया तू, रजनी कह दिया करे, ठीक? मार इसके, के देखे है? छोड़ दे इसने, छोड़ दे। खड़े हो। बाबू, छोड़ दे आज इसने। रुक जा। क्या करण लाग रहे हो तुम? जीता मारोगे इसने? हाँ, जीता मारूंगी। क्या खातर जीता मारोगे? मेरे सिर का सुहाग जा रहा है, मेरे तै पूछ के देख बाबू, मैं क्यूकर जीण लाग रही हूँ। तो खून का बदला खून नहीं होया करता, कत्ती माणस ते माणस न्यू लड़े जागा अर मरे जागा। एक दिन या जमीन रह जागी, धरती के ऊपर तो माणस नाम की चीज गायब हो जागी। समझते क्यों ना तुम इस बात ने? हम ना समझते बाबू, हम ना समझते। जद उन्हां ने नहीं समझा तो हम क्यों समझें? जद उन्हां ने मेरे आदमी तै मारते हुए एक बार भी कोनी देख्या, क्यूकर तम जियोगे, क्यूकर हम, क्यूकर इसकी पढ़ाई लिखाई होगी? मेरी बेटी, इसने मार के तुम दोनों जेल में चले जाओगे, उड़े पढ़ाई लिखाई कर लेगा, उड़े तू घर संभाल लेगी। असल में जाके किते न किते लास्ट में खराब माटी तो मेरी होणी सै, घर तो मेरा उजड़ेगा। थारे इस बदले के चक्कर में क्यों मेरे बुढ़ापे ने बर्बाद करने लाग रहे हो तुम? वाह बाबू, इतनी अच्छाई भी किसे काम की कोनी होंदी कि अपनी बेटी को इस हाँ, डट जाओ, डट जाओ। इन्हें की प्लानिंग है सारी। डट जा। देख ले। रोला कोई नहीं, मैं नहीं होता ना, मैं नहीं होता तो मुरारी, हाँ, यो छोरा भी नहीं होता। अरे एक बात बता, ए बहू, चलो इसने तो जो सोच ली, अच्छा तुम भी वही सोचोगे यार, तो इनमें थारे में फर्क के रह गया? कद करोगे नाश इस दुश्मनी का? कद मेटोगे ये आपस के बैर और विरोध ने? कद जीना सीखोगे? कद एक दूसरे ने जीवन देना सीखोगे तुम? मैं कहूँ था तने, मान जा। बगा दो इन लाठियां ने। अरे लाठी डंडा तै दूर होकर एक दूसरे की गेला रल मिल के चलना सीखो। देवर, माफ कर दो मन्ने, मन्ने ना बेरा था, मेरे भीतर भी इतना जहर पैदा हो रहा था। बस मिटाण की, मिटण की वारी थी, बसण की तो मन में ही कोन थी। भाभी, या सोच जो तेरी आज है ना, या सोच जब उस दिन भी होए ना, अर त आज मेरे इस घर का यो हाल नहीं होता। पर फिर भी कोई ना, इब भी अगर जा तू सुधर गई, संभल गई है, इब भी मन्ने कोई बात ना सै। जो बच रहा है कम से कम उसने तो संभाल के राख लो, उसने तो संभाल के राख लो। बस देवर, मन्ने बेरा पाट गया, परिवार बिना ना सध्या करे। मन्ने बालकां भीतर में जहर भर राख्या था, आज तो ये बालक तेरे नहीं, मेरे हैं। ठीक सै भाभी, चलो कोई बात ना, देर आवे दुरुस्त आवे। या बात भी दिमाग में भी आ गई, तो मन्ने तो ये भी कोई टोटा ना सै। चलो भीतर। बेटी, के बना दे चाय पानी। बस देवर। कहता तू बधाई हो के तेरी, रोण लाग रहा मेरे लाग के कंधे पे। अरे चाल बेटा, बालक प्यारे लाग्या करे।